बोला बोला छठी मैया की वॉइस रिकॉर्डिंग स्टूडियो इसाड़ी बाजार। गैया के घिउआ से जरेला दियरिया हो कि लागे अंजोरिया न। गैया के घिउआ से जरेला दियरिया हो कि लागे अंजोरिया न। कि छठी माई के स्वर्ग लागे घटिया हो रघुबेरिया न। छठी माई के स्वर्ग लागे घटिया हो और रघुबेरिया न। राथवा सजावले महादेव माथवा पदौरा उठवले। इंद्र जी हाथवा से राथवा सजावले महादेव माथवा पदौरा उठवले। देव दीवा करा रे करिले गोहरिया हो पूर्व के बोरिया न। देव दीवा करा रे करिले गोहरिया हो पूर्व के बोरिया न। छठी माई के स्वर्ग लागे घटिया हो रघुबेरिया न। छठी माई के स्वर्ग लागे घटिया हो रघुबेरिया न। गीत तिवारी हो गावे छठी माई के ध्यान सब लोग लगावे। झूमी झूमी मंगल गीत तिवारी हो गावे छठी माई के ध्यान सबे लोग लगावे। मनोज मतलबी सोनू गावेले भजनिया हो रघुबेरिया न। मनोज मतलबी गोविंद गावेले भजनिया हो रघुबेरिया न। छठी माई के स्वर्ग लागे घटिया हो रघुबेरिया न। छठी माई के स्वर्ग लागे घटिया हो रघुबेरिया न।